छत्तीसगढ़ ला कहिथे भैया, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया, धान के कटोरा भैया, धान के कटोरा। मोर लक्ष्मी दाई के कोरा भैया, धान के कटोरा। मोर लक्ष्मी दाई के कोरा भैया, धान के कटोरा। संगवारी हो, आप मन ह गाना सुने हो, बहुत पुराना गाना है, जेला हमन गाना सुन सुन के बड़े होए हन। बकरी के तुम अनार हे, दईहान के लीड हे, जो हीरोइन रहिस हे, वो दीदी हरे। जय जोहार दीदी, आप मन ह बेसिकली हरो कहाँ के? सबले पहिली तो आपके चैनल ला मोर डहान ले जय जोहार, और जम्मो ये चैनल देखइया संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जैसे आप मोला पूछे हो कि मैं बेसिकली कहाँ के हरव, मैं हरव पाटन क्षेत्र के बेलौदी गांव के मैं रहइया हरव। हाँ। अरे हो, आप मन ला बता देवन के दीदी के छोटे बहिनी हा अभी जो काफी वायरल जो गाना रहिस हे कोसा के साड़ी, जेमे लीड एक्ट्रेस के रोल करे हे योगिता दीदी हा, ए दीदी के छोटे बहिनी ही हरे। हाँ। अउ दीदी के फेमस जो सॉन्ग है, जेला देख के मोर पसंदीदा सॉन्ग है, वो फूल झरे हाँसी झरे मोती रैना तोर वाला, अउ बकरी के तुम अनार। ये जो गाना है ना, ये वो समय के मतलब गोल्डन पीरियड टाइम के रहिस हे, जे हा वैसन टाइप से गाना अभी तक नहीं बन पाए। तो दीदी, अभी जैसे कि साहू जी है, ओला निर्देशक करिस हे, लक्ष्मण मस्तुरिया जी से अउ भूपेन साहू जी से, ऐसन कलाकार मन के साथ आप काम करे हो, का एक्सपीरियंस रहिस आपके? मैं जब बकरी के तुम अनार करे हूँ, मोला ये गाना पर्सनली बहुत पसंद रहिस हे। हाँ। और ये गाना ला मैं है ना स्टेज में करत रहे हूँ। हाँ। पहले स्टेज शो करत रहे हूँ ना, तो स्टेज में पूरा गाना चले। हाँ। त स्टेज शो जब मैं करत रहे हूँ, तो ये गाना मैं लीड में ही करऊँ। हाँ। ओकर बाद में जब मोला पता चलिस कि कार्तिक भाई के फोन आइस मोर करा, स्वरांजलि स्टूडियो वाले, तो बोलथे, "दीदी, ये गाना ला आप ला करना है।" तो कौन से गाना? तो ये बकरी के तुम अनार गाना हरे, कविता वासनिक दीदी के आवाज, लक्ष्मण मस्तुरिया जी के आवाज। तो मैं एकदम, मतलब, फुल मोर खुशी के ठिकाना नहीं, बोले, "हाँ, बिल्कुल, एक के बार में हाँ बोल देंव मैं, हाँ।" ओकर बाद में जब ये गाना ल करे, बहुत ही अच्छा एक्सपीरियंस रहिस हे, बहुत दिल से ये गाना ल करे। और जब मोला पता चलिस कि करण खान सर मोर साथ में काम करत हे, तो मोर तो बचपन से सपना रहिस करण खान सर के साथ में काम करना। जो हमर मन के ना सब फेवरेट हाँ, मोर मोस्ट फेवरेट एक्टर, मतलब पूरा छत्तीसगढ़ के, मतलब मोस्ट फेवरेट एक्टर मोर करण खान सर हरे। हाँ। और मोला सपना रहिस ओकर साथ में काम करना। मैं बचपन में इसलिए कहा, जब मैं हीरोइन बनहूँ, अगर बन गए हीरोइन, तो एक ना एक ठो गाना करण खान सर के साथ में जरूर करहूँ, पिक्चर घलोक करहूँ ऐसे करके। लेकिन खैर, पिक्चर के त अभी मौका नहीं मिले है, लेकिन गाना जरूर करे हूँ। दईहान तो, अच्छा, करण सर के साथ नहीं कर पाए। हाँ, करण सर के साथ में नहीं कर पा हूँ। और मैं उम्मीद करत रहे हूँ कि दईहान ला भी करण सर करे ऐसे करके, लेकिन वो हर मंदराजी में बिजी रहिस हे। मंदराजी, हाँ। मंदराजी, अच्छा, वही समय के हाँ, वही समय के, मतलब, हरे, आगे पीछे, आगे पीछे थोड़ा हो हे। पीछे, हाँ, हाँ। और बात रहिस दईहान के, त जब भूपेन चाचा के फोन आइस मोर करा, तो बेबी मोर 3 साल के रहिस, बड़े वाले बेटा हा। अच्छा। 3-3.5 साल के रहिस हे। हाँ, हाँ। तो ओला खैर फीड भी करात रहे हूँ मैं, हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो वो टाइम मोर फिटनेस उतना, मतलब, नहीं रहिस हे, थोड़ा मोटी भी लगे हो गए हे मैं पिक्चर में, थोड़ा मोटी लगे हूँ। हाँ, हाँ। तो मैं बोले कि अभी तो मोर फिटनेस नहीं है चाचा, मैं कैसे कराऊँ, ते बस आ जा। बोले, "चल ठीक है, आ जाता हूँ।" अब मोला ये नहीं पता रहिस हे कि मोला हीरोइन बनना है। ओकर बाद जब स्क्रिप्ट दिस ना, स्क्रिप्ट देखे हूँ, तो बोले, "लीड हीरोइन हरे।" हाँ, हाँ, हाँ। फिर मैं थोड़ा हल्का डरे हूँ, काबर कि भूपेन साहू एक ऐसे नाम हरे, पूरा छत्तीसगढ़ के सबसे बेस्ट डायरेक्टर में आथे ओकर नाम ह। हाँ, हाँ। तो ओकर साथ में तो खैर गौरवान्वित हो गए मैं ओकर साथ काम करके। और दईहान एक ऐसे शब्द हरे, एक ऐसे नाम हरे कि मोला अलग ही पहचान दे दिस दईहान। हाँ, हाँ, हाँ। तेकर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद भूपेन चाचा ला भी करना चाहूँ, जो मोला दईहान फिल्म में अपन हीरोइन के रूप। वर्तमान में अभी आप कौन कौन सा मूवी करत हो? वर्तमान में अभी मोर, अगर आही फ्लोर में तो तीन चार ठो मूवी अभी आही मोर फ्लोर में। और पहली तो लगन है, 2 अगस्त के आने वाला है। अच्छा। लगन, डेट भी डिक्लेयर हो गया ओकर। हाँ, हाँ। लगन में भी बहुत ही अच्छा रोल है, ओमे योगिता हा लीड हीरोइन करत है। अच्छा। और सेकंड लीड के छोटी दीदी है? हाँ, हाँ, हाँ। योगिता हा। और सेकंड लीड में मैं हूँ। पूरा कॉलेज के सीन है, कॉलेज में एक सीनियर जो रथे ना, जे सब पूरा संभालथे पूरा, हाँ, हाँ, हाँ। लड़कपन में रथे कॉलेज में सब झन, तो ओकर जो सीनियर रथे, जे सब झन ला संभालथे, बताथे कि का सही हरे, का गलत हरे, तो वो रिस्पॉन्सिबिलिटी मोला मिले है। तो बहुत ही अच्छा फिल्म बन के तैयार हो है। और दूसरा मूवी है चंदा मामा, हाँ। जो एन माही प्रोडक्शन के हरे चंदा मामा, ओमे भी मोला काम करे के मौका मिलिस हे। हाँ, हाँ, हाँ। तीसरा है जय शीतला मैया, और चौथा है लव के हेरा फेरी, वो अभी कुछ कुछ सीन मन बचे हे ओकर। हाँ, लव के हेरा फेरी रोमांटिक प्लस कॉमेडी हरे वो हा। अच्छा। तो सबो ह रोमांटिक हरे दीदी के? नहीं, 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 ये भी हा थोड़ा रोमांटिक और प्लस अलग ही इमोशनल फिल्म हरे लगन हा। और बहुत ही अच्छा ओमे कहानी है, बहुत ही अच्छा कैरेक्टर मन काम करे है, सब बड़े बड़े कलाकार मन काम करे है। और बात रहिस हे चंदा मामा के, चंदा मामा भी मतलब बहुत ही प्यारा वो पिक्चर बने है वो हा। हाँ, एक मामा भांजा के जो बॉन्डिंग जो दिखाए गए है एमे। हाँ, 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 हाँ। और तीसरा है लव के हेरा फेरी, वो जैसे बताए हों मैं हा कि कॉमेडी, हाँ, हाँ, हाँ। और ड्रामेटिक और का बोलथे, रोमांटिक हरे वो हा। और जय शीतला मैया धार्मिक फिल्म हरे। आप बहुत समय से फिल्म लाइन में हो या फिर, ये मोर व्यू हरे जो मैं पूछत हूँ। जैसे कि जो मोर छइयां भुइयां आइस, फिर झन भूलव माँ बाप ला आइस, फिर ओकर बाद बैक टू बैक बहुत सारा पिक्चर आइस, जे है ना आज के हिस्ट्री में वो हा गोल्डन छाप छोड़े हे, अलग छाप छोड़े हे। अलग ही छाप छोड़े हे। मतलब वो पिक्चर ला आज भी देखबे ना, हमन यंग जनरेशन होए के बाद भी हमला रोवासी आ जाथे। बिल्कुल, है ना? वो बांध लेथे वो चीज ला। लेकिन जैसे कि मैं कोई मूवी तो टारगेट नहीं करूँ, लेकिन अगर जैसे मोर छइयां भुइयां 2 है, और जैसे कि अभी अमलेश नागेश सर के अभी कौन सा पिक्चर रिलीज है? हंडा। हंडा नहीं, हंडा के पहले। गुइयां। गुइयां से वो सतीश जैन के साथ जो बना रहिस हे जो पिक्चर है, शुरू हो गए शुरू हो गए मया के कहानी। हाँ। त मोर कहना ये, अभी जो पिक्चर आवत है, लोगन हिट तो होवत है, मैं मानत हूँ, लेकिन वो क्वालिटी जो पारिवारिक रूप में दिखाए हे, वो स्टोरी, वो इमोशंस, वो चीज नहीं डल पात है, वो चीज लोगन मन के दिल में नहीं पहुंच पात है। हिट होवत है, मैं मानत हूँ। हाँ, हाँ। लेकिन ओकर कारण पीछे आप ला का दिखथे आप ला? एक्चुअली का है ना, हमर डायरेक्टर प्रोड्यूसर मन भी ना अभी के जो रिक्वायरमेंट आथे, अभी के जो यंग जनरेशन मन के जो रिक्वायरमेंट आथे कि तड़क भड़क रहना चाहिए फिल्म, तड़क भड़क, हाँ, हाँ, और थोड़ा गाना भी तड़क भड़क रहना चाहिए, हाँ, हाँ, हाँ। एकदम मार धाड़ ये वो ढिशुम, जैसे कि काबर कि अपन साउथ अभी, जितना झन भी अभी हमर दर्शक मन है ना, जेमन साउथ लवर हो गए हैं, है ना? साउथ फिल्म में का रथे, रोमांटिक रही, रोमांस रही, ड्रामा रही, और पूरा मार धाड़ रही, तो ओला थोड़ा ज्यादा ही मतलब ये करथे, प्रेफरेंस देथे। तो ओकरे कारण हमर ऐसे लगथे कि छत्तीसगढ़ में भी ऐसे होना चाहिए। तो वो हिसाब से डायरेक्टर मन ना एक मतलब एंटरटेनमेंट ला ज्यादा फोकस करत हे, फोकस ना कि स्टोरी अउ इमोशंस ला। अब पहली पिक्चर में जैसे कि सतीश जैन सर के ही पहली पूरा पारिवारिक पिक्चर, पूरा मतलब, एकदम, मतलब सोच ही नहीं सके कि मैं अपन माँ सन नहीं देख सकत, अपन बाप सन नहीं देख सकत, ऐसे सोच ही नहीं सके। पिक्चर ला ऐसे, ओमे मनोरंजन में फोकस नहीं करे गे। हाँ। ओमे फोकस करे गे हे ये दिखाए गे हे कि एक्चुअल जो लाइफ में जो चलत हे, है ना, वो चीज दिखाए गे हे ओमे। हाँ, हाँ। अभी सतीश जैन सर के जो अउ दू तीन ठन सब हिट होए, मैं हाँ, कोई ला गलत नहीं बोलत हूँ। सतीश जैन नाम ही काफी है ना। नाम ही काफी है, तो सर के नाम से ही चल देथे। हाँ, लेकिन ना अभी सर के ध्यान ज्यादा मनोरंजन में रथे, ज्यादा पब्लिक रिस्पॉन्स भी वही है, पब्लिक रिक्वायरमेंट भी वही है। अब जैसे कि अब हमन यंग जनरेशन हन, त हमन ला लगथे कि हाँ, चल, अच्छा लगिस, अच्छा लगिस। लेकिन का है, जब हमन थोड़ा सा, अब हमर एहम जाबे, मोर उम्र के एहम जाबे, त ओमन नहीं, नहीं, एकदम ज्यादा तड़क भड़क दिखा दे हे, ऐसे टाइप से, मतलब एक मानसिकता नहीं आथे। वो का है, एज के हमर रिव्यू भी लेथन ना दीदी, तो सियान मन के कहना रथे कि पहली असन नहीं रहिस हे। तो वो चीज जो मिसिंग, जो मैं बात करत हूँ, मैं ओकरे बात करत हूँ। तो वो जो पहली असन नहीं रहिस, जो शब्द है ना, वो पहली असन नहीं रहिस ही बन के वहाँ पे स्टॉप हो गई है। काबर कि पहली असन हो भी नहीं सके। सही बात है, अब नहीं हो सके। हाँ। दीदी, जैसे कि अभी आप मन फिल्म लाइन में हो, हमन ह छत्तीसगढ़िया वादी चीज में काम करथन, त मैं आपके इंडस्ट्री के बारे में पूछूं कि आपके जो आप कलाकारी करत हो, तो छत्तीसगढ़ी कलाकार अउ बाहर से आए, जैसे कोई यूपी से आगे बा, महाराष्ट्र से आगे, और यहाँ पे लीड हीरोइन करत हे बंगाल से आगे, तो लीड हीरोइन करत हे, लोगन मन लेवत हे, लोगन मन मतलब प्रोड्यूसर मन लेवत हे, निर्माता मन लेवत हे, है ना? तो अउ त ये जो पार्शियलिटी होथे, जो हमर छत्तीसगढ़िया कलाकार मन ह एक तो दाना दाना बर तरसत हे, जैसे करचरा बोदरा के जो सियान हे, कविता वासनिक के, मतलब अब आज तक पद्मश्री नहीं मिल पाइस, ओमन अभी भी मतलब स्ट्रगल करत हे फाइनेंशियली। एक मुहिम हमन चलाए रहे हन। हाँ, तो मोर सवाल जो है कि आप ये जो पार्शियलिटी ला किस तरफ से देखथो, आप का हिसाब से ओला, मतलब आपके नजरिया का है एमे छत्तीसगढ़ी, हमर छत्तीसगढ़ में हमरे छत्तीसगढ़ी कलाकार अउ परदेसिया कलाकार? ओला तो मैं हा खैर अब उतना मैं हा ध्यान नहीं देव, काबर कि मैं जानथों कि मैं अच्छा कलाकार हरव, हाँ, हाँ, हाँ। मैं कर सकथों। हाँ, हाँ। अउ डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला एक, काबर कि प्रोड्यूसर के भी रिक्वायरमेंट रथे कि मोला वो हीरोइन चाहिए, मोला वो हीरोइन चाहिए। मोला यहाँ के नहीं चाहिए, मोला बाहर के चाहिए। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, तो डायरेक्टर मन भी ओकर से बंधे रथे। हाँ, तो ओमन ला कोई कुछ बोल भी नहीं सके। कोई कुछ बोल भी नहीं सके, निर्माता हरे, काबर कि पैसा उही मन ला लगाना है, है ना? तो लेकिन वही है कि एक्सेप्टेबल नहीं रहा है वो चीज, हाँ, एक्सेप्टेबल नहीं रहा है। पब्लिक भी थोड़ा से, "अरे यार, एकर जगह मेला ले लेतिस त अच्छा रहतिस।" आथे मानसिकता, हालांकि पब्लिक नहीं दिखाय, लेकिन आथे वो चीज ह। तो वही है, लेकिन मैं बोलना चाहूँ कि हमर कला, हमर छत्तीसगढ़ में भी एक से एक कलाकार है, एक से एक एक्टर एक्ट्रेस मन हवे, है ना, जेमन हा तरसत हे। हाँ, वही चीज, मैं वही टीवी में आए बर तरसत हे, गाना करे बर तरसत हे, अपन हुनर ला दिखाए बर तरसत हे, तो ओमन ला मंच नहीं मिल पात हे, ओमन ला स्टेज नहीं मिल पात हे, ओमन ला मतलब सिनेमा के जगह नहीं मिल पात हे। तो मैं, हाँ, अब मिलत भी है तो मेहनताना बहुत कम। जैसे हमर छत्तीसगढ़ी कलाकार में जो मिले हे तो यहाँ जब फोन आथे ना कि ये रोल ला करना है, लेकिन देख लेबे बजट कम है, तो वो चीज पहली आथे, बजट कम है। हाँ, तो छत्तीसगढ़ी कलाकार बर अतकी मेहनताना, अउ तो मैं वही कहता हूँ, जब छत्तीसगढ़िया कलाकार मन बर मेहनताना कम है, बजट कम है, कहते तो बाहर के कलाकार मन बर आके कैसे कर डारथे? हाँ, वही तो, मैं ये चीज ला फोकस करना चाहत हूँ। अब देखो, वहाँ डायरेक्ट बाहर के जो कलाकार आथे, ओमन ला ना डबल तिबल मेहनताना मिलथे। हाँ। लेकिन उही छत्तीसगढ़ के कलाकार मन अगर बोल दिही कि मोर पर डे अतका है, मोर पर डे उतना है, या फिर मैं हा एक साथ इतना लेत हूँ, तो नहीं, हमर बजट कम है, चलो ठीक है, ले दूसरा ल देख लेथन। ऐसे हवय हमर छत्तीसगढ़ में, यही पार्शियलिटी के बात ये हमर छत्तीसगढ़ में है बिल्कुल। अब खैर, ज्यादा इतना बोलना तो सही नहीं है, लेकिन वही है कि जब बाहर के कलाकार मन बर इतना पैसा है हमर छत्तीसगढ़ में, तो हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन बर काबर नहीं है? हाँ, हाँ। अभी जानथे। अभी दीदी ल भी बहुत जानथे, हाँ, दीदी ल भी, हाँ, दीदी ल भी, ओला भी बहुत जानथे, योगिता ल भी बहुत जानथे, मोला भी बहुत जानथे। लेकिन पब्लिक ला ना ये कंफ्यूजन रथे कि ये योगिता हरे कि जागेश्वरी हरे। मैं सुने रहे हूँ, लेकिन साइज की जब आथे ना, बात साइज की आथे ना, तो हाँ, ये कंफर्म योगिता हरे। पतली है, मतलब ये योगिता हरे। ओला समझ के आप ला कई बार बधाई मोला मिले हे। कई बार, अभी जब कोसा के साड़ी करिस ना, तो कोसा के साड़ी में मोला बहुत सारा फैन मन हा, "दीदी, आपके नवा गाना के बहुत बहुत बधाई, आप इतना अच्छा एक्टिंग करे हो।" मैं बोले, "भैया, मैं नो हँव, योगिता मड़हरिया हँव, साफ साफ नाम लिखा है।" ऐसे करके। तो "अरे दीदी, एकदम सेम दिखथो आप सब झन, तो एक ही दिखथो दोनों कोई", ऐसे टाइप के। और बहुत ही प्यार मिले है पब्लिक के, बहुत ही सम्मान मिले है। वही सम्मान, देखो, पैसा कमाना तो पैसा तो कोई भी कमा लिही, लेकिन सम्मान जो होथे ना, वो एक मोमेंटो भी मिल जाथे ना सम्मान में, एक ठो पेन भी मिल जाथे सम्मान में, तो वो बहुत बड़े बात रथे कलाकार के लिए। सही बात है। शादी से पहली तो मोर माँ बाप मन बहुत सपोर्ट करे हे। मोर पापा मोला साइकिल में लेगे, जब मोला शूटिंग में जाना रहा था, तो वो टाइम मोर कर गाड़ी नहीं रहिसे, तो बस स्टैंड तक मोर पापा छोड़े साइकिल में। अउ शादी के बाद, ओकर बाद बस पकड़ के आप शूटिंग वाले एरिया में जाओ। शूटिंग वाले एरिया में, स्पॉट में पहुंचों मैं। अउ अभी के डेट में सबसे ज्यादा सपोर्ट मोर हस्बैंड करथे। अउ मोर हस्बैंड अपन काम ला छोड़ के, जैसे मोर शूटिंग में जाना रही तो अपन काम ला छोड़ के, वो छोड़ के आही मोर शूटिंग में, है ना। अउ ओकर बाद में फिर मैं शूटिंग करके फिर मोला लेगे बर आथे वो। अच्छा। मोर शूटिंग तक मैं रथों स्पॉट में, ओकर बाद जैसे गाना एल्बम के बात होइस, अउ जैसे ज्यादा दूर जाना रथे ना, तो पूरा फैमिली जाथन हमन हा। अच्छा। तो एमे बेस्ट सपोर्ट घूम घुमा के आ जाओगे। उही डाहर ले घूमे के भी, फैमिली घूमे के भी ट्रिप बन जाथे ऐसे करके। तो वो चीज, सोच मोर हस्बैंड के में है, और मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ अजय मेश्राम ला, ओकर वजह से मैं ह जागेश्वरी